हवेला उठतो ही माँ के बेटा कमाड़ो में धूड़ चटूड़ी है, लीला कपड़ा हूँ गस न कर दे साफ। मारे मन में आयो के मारे न पिताजी री आज्ञा रो पालन नी करूँ तो कलयुग में वही पाप। जड़ दोस्त रो आयो फोन, जड़ दोस्तों लिया हाथे। दोस्तों डॉक्टर तो ना दियो रो के टोकड़ी रे नी, पण आपो री मेहनत तो आपो ने करनी पड़ी। नाळ दो जण विजय रेडी अने दी नाळ। आज मारे घरे बणाई दाल, रोटी खाई ने आयो बारे, मीटर माथे देख्यो के लटकतो बिल। खोलन देख्यो के आपे तो हमी सरकार में 3 रुपया मांगो। दोस्तों, हास हास ईमानदारी हूँ कहिजो, थोरे बिल कतरो आयो, या बस बिल भरियो ने कतरा महीना विया। रोड माथे ऊभो तो जड़ आयो भाई, अने हाथ भुआन लेने आयो हॉस्पिटल। धके मिले डॉक्टर पपसा, मने देख ने कहे, थोरो वजन कतरो है नपसा? जण मैं कियो पपसा, मारे वजन रो तो दुनिया ने ठा है, 50 किलो हूँ बारे निकलूं ही कोनी। चेक करन देख्यो के आयो 50 किला ने ऊपर 750 ग्राम, तो ही मन में राजी वियो के 750 ग्राम तो वधियो। ओ जोइन मूं आयो सरकारी स्कूल में। दोस्तों, हेंग जणा 14 तारीख ने मनावता वैलेंटाइन डे, पण मोरे सरकारी स्कूल में मनावता था माता पिता पूजन दिवस, जण में टाबर आपो आपरे माता पिता री आरती उतारने पूजा करता। 1962 में फोन कीधो जण सरकार री तरफ हूँ टोकड़ी ने चेक करवाई, डॉक्टर री टीम टोकड़ी ने देखन डॉक्टर गिया पासा, म्हे नवा गाबा पेरन घरू आगा आया खासा, क्योंकि पाड़दा गांव में हती सभा अने मने आई काजू कतली री खुशबू जण माऊ रहीजियो कोनी। अठे मिलिया घणा हारा भाई, अणो ने हेंगो ने लिया वीडियो रे में। पासो घरे आइन देख्यो के धके बैठा था भाई साहब, जके स्पेशल बारे देसावर जावा हूँ पहला मने मिलवा ने आया। अणो मिलन मूं आयो ढोणी, सीढ़ियों रे घालियो पाणी। दोस्तों, ठीबड़ी आज हाव उकड़ी हती, मने लागे ज्यों ज्यों उनाळो आवे सीढ़ियों रे पाणी हल्लो सहीजे। सीढ़ियों रे पाणी पड़न गयो बापजी रे मिंदर, भगवान नु आशीर्वाद लेन रात रा वळे दी नाळ। दोस्तों, मोरी कोशिश मैं करो हूँ, पण भगवान नु आप ही प्रार्थना करजो के टोकड़ी वेगी हावळ वे।